जी-20 ने नमीं दिल्ली लीडर्स घोशणा गी कीता मंजूर। जी-20 शेरपा अमिताभ कांत होरें आखेआ जे ऐतिहासिक ते नमीं दिशा देने आह्ली घोशणा दर्शांदी ऐ अज्जै दी दुनिया च प्रधानमंत्री मोदी हुंदे नेतृत्व गी। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे वैश्विक भरोसे दी कमी गी दूर करने लेई सबका साथ सबका विकास बनी सकदा ऐ महत्वपूर्ण मंत्र। उ'नें भारत मंडपम च नेताएं दा कीता स्वागत। भारत दी अध्यक्षता च अफ्रीकी यूनियन बनी जी-20 दी स्थाई सदस्य। सभनें सदस्य मुल्खें श्री मोदी हुंदे प्रस्ताव गी दित्ती मंजूरी। अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें भारत गी जी-20 अध्यक्षता दी कीती सराहना। ते दुनिया अज्ज भारत गी दिखदी ऐ इक बराबरी आह्ले हिस्सेदार दे रूपै च, आखेआ डाक्टर जितेंद्र सिंह होरें। भारत अज्ज अमरीका ते रूस गी हासल करोआ करदा ऐ अंतरिक्ष क्षेत्र दियां सेवां। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली नेताएं दी घोशणा गी स्वीकार कीते जाने दा ऐलान कीता ऐ, जेह्ड़ा भारत दी जी-20 अध्यक्षता च इक म्हत्तवपूर्ण जित्त ऐ। जी के एह्दा अद्धा आयोजन यूक्रेन टकराव, बधा करदे तनाव ते इस बारे च बक्ख-बक्ख विचारें दौरान कीता गेआ ऐ। भारत मंडपम नमीं दिल्ली च शिखर सम्मेलन दे दूए इजलास गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें नेताएं गी दस्सेआ जे जेह्ड़ी साढ़ी टीम दी सख्त मेहनत ते तुं'दे सैह्योग कन्नै नमीं दिल्ली जी-20 शिखर सम्मेलन नेताएं दी घोशणा च इक राय कायम होई सकी। बाद च उ'नें स्वीकार कीती गेदी घोशणा दा ऐलान कीता। मैं इस डिक्लेरेशन को एडॉप्ट करने की घोषणा करता हूं। नमीं दिल्ली नेताएं दी घोशणा गी जी-20 इंडिया शिखर सम्मेलन दौरान आधिकारिक रूपै कन्नै मंजूर करी लैता गेआ ऐ। जी-20 शेरपा अमिताभ कांत होरें एक्स उप्पर आखेआ जे अज्जै दे दौर गी मनुक्ख केंद्रित सुनैह्रे वैश्विक दौर दे रूपै च चेता कीता जाग। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारत दी जी-20 अध्यक्षता ने इस लक्ष्य गी हासल करने लेई अनथक मेहनत कीती ऐ। श्रीकांत होरें आखेआ जे नमें भू राजनीतिक लेख अज्जै दी दुनिया च प्लैनेट, पीपल, पीस ते प्रॉस्पेरिटी लेई इक शक्तिशाली आह्वान ऐ ते मजूदा दुनिया च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व गी प्रदर्शित करदा ऐ। Across all countries. There are eight paras on the geopolitical issue, which is entitled Planet, People, Peace and Prosperity. All those eight paras have 100% acceptance. All countries have unanimously supported the New Delhi Leaders Declaration. This is one declaration without a single footnote and without any chair's summary. This is a complete statement with 100% unanimity. नमीं दिल्ली च अज्ज जी-20 नेताएं दा 18वां शिखर सम्मेलन रम्भ होआ। इस सम्मेलन च विश्व दे दूए नेताएं दे अलावा अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन, ब्रिटेन दे प्रधानमंत्री ऋषि सुनक, जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा, कनाडा दे प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडियो ते आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी एल्बनीज शामिल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मंडपम च विश्व नेताएं दा स्वागत कीता। इस मौके उप्पर प्रधानमंत्री होरें उंदे सम्मान च दपैह्‌री दी रुट्टी दा आयोजन बी कीता। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें जी-20 मुल्खें, सादा दित्ते गेदे मुल्खें ते अंतर्राष्ट्रीय संगठनें दे प्रतिनिधिमंडलें ते प्रतिनिधियें दा गर्मजोशी कन्नै स्वागत कीता। भारत ने अज्ज पूरी दुनिया दा आह्वान कीता जे आओ किट्ठे रलियै वैश्विक बसाह भरोसे दी कमी गी इक पक्के विश्वास च तब्दील करचै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे एह् ओह् समां ऐ जिसलै असें सभनें गी किट्ठे रलियै अग्गें बधना होग। उ'नें आखेआ जे भामें अन्नदाने ते ईंधन दे प्रबंधन दी गल्ल ऐ जां आतंकवाद, साइबर सुरक्षा, सेह्त, ऊर्जा जां पानी संरक्षण दी गल्ल ऐ, एह्दे बारे च भविक्ख च नस्लें लेई इक ठोस हल तुप्पना लाजमी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे दुनिया गी नमीं दिशा देने लेई 21मीं सदी दा एह् समां बड़ा गै म्हत्तवपूर्ण ऐ। उ'नें जोर देइयै आखेआ जे एह् ओह् समां ऐ जिसलै परानी समस्याएं दे नमें हल तुप्पने दी लोड़ ऐ ते दुनिया गी मनुक्ख केंद्रित राय कन्नै अपनी जिम्मेदारियें गी पूरा करना होग। उ'नें आखेआ जे जेकर दुनिया कोविड-19 गी हराई सकदी ऐ तां ओह् युद्ध कन्नै पैदा होए दे बसाह भरोसे दी कमी उप्पर बी जित्त हासल करी सकदी ऐ। ट्रस्ट डेफिसिट को और गहरा किया है। जब हम कोविड को हरा सकते हैं, तो हम आपसी विश्वास पर आए इस संकट पर भी विजय प्राप्त कर सकते हैं। श्री मोदी होरें मोरक्को च भुंचाल कारण होए दे जानी नुकसान पर बसोस प्रगट कीता। उ'नें जख्मियें दे तौले नरोए होने दी प्रार्थना कीती। उ'नें आखेआ जे मुश्कल दी इस घड़ी च भारत मोरक्को दी इस हर संभव सहायता देने लेई पूरी चाल्ली तैयार ऐ। भूकंप से प्रभावित लोगों के प्रति मैं अपनी हार्दिक संवेदना प्रकट करना चाहता हूं। हम प्रार्थना करते हैं कि सभी इंजर्ड लोग शीघ्र स्वस्थ हो। इस कठिन समय में पूरा विश्व समुदाय मोरक्को के साथ है और हम उन्हें हर संभव सहायता पहुंचाने के लिए तैयार हैं। अफ्रीकी यूनियन अज्ज जी20 संगठन दी स्थायी सदस्य बनी गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बडलै अफ्रीकी यूनियन दे अध्यक्ष अजाली एजोमानी हुंदे गी साद्दा दित्ता ते आखेआ जे ओह् नमीं दिल्ली च जारी जी20 शिखर सम्मेलन दे पैह्ले इजलास च स्थायी सदस्य दे तौरा उप्पर अपनी सीट हासल करन। भारत ने सबका साथ सबका विकास विचारधारा तैह्त अफ्रीकी यूनियन गी जी20 च स्थायी सदस्य देने दा प्रस्ताव रक्खेआ हा। सदस्य के रूप में अपना स्थान ग्रहण करने के लिए आमंत्रित करता हूं। विश्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी20 सम्मेलन च देश दी नुमाइंदगी भारत नांऽ कन्नै करने दी पैह्ल करदे होई अपनी पंछान कायम कीती ऐ। सरकार ने इंडिया दे कन्नै-कन्नै भारत दा नांऽ इस्तेमाल, जि'यां के संविधान च दस्सेआ बी गेदा ऐ जे जी20 दे केईं आधिकारिक दस्तावेजें च कीता ऐ। भारत मंडपम च जित्थै जी20 सम्मेलन होआ करदा ऐ, उत्थै प्रधानमंत्री मोदी होरें सामनै कार्ड च भारत लखोए दा ऐ। साथ ही आने वाली पीढ़ियों के लिए हमें इन चुनौतियों के ठोस समाधान की तरफ बढ़ना ही होगा। फ्रेंड्स, भारत की जी20 प्रेसिडेंसी देश के भीतर और देश के बाहर इंक्लूजन का, सबका साथ का प्रतीक बन गई है। भारत दी कला ते दस्तकारियें दा समृद्ध इतिहास इत्थूं दी विविधता गी दर्शांदा ऐ। इसी मनाने लेई सरकार ने नमीं दिल्ली च जी20 शिखर सम्मेलन दे बक्ख बाह्रें इक क्राफ्ट बजार कायम कीते दा ऐ। मूर्ति कला थमां लेइयै कशीदाकारी तोड़ी भारती दस्तकारियां ना छड़े मुल्खा दे ऐतिहासिक परंपराएं दा अक्स न, बल्के इ'नें कलाएं गी पीढ़ी दर पीढ़ी चलाने आह्ले लोकें लेई गर्व दी गल्ल ऐ। जी20 मुल्ख कोआर्डिनेटर हर्षवर्धन श्रृंगला हुंदे मताबक, एह् नुमाइश ना छड़ी इक जिला इक उत्पाद दी बड़ी बड्डी मिसाल ऐ, बल्के अंतर्राष्ट्रीय प्रतिनिधियें लेई इक्कै थाह्रा उप्पर भारत दे दर्शन करने दा बी सुनैहरी मौका ऐ। लाइफस्टाइल फॉर सस्टेनेबल एनवायरनमेंट, जो प्रधानमंत्री के जो विजन था, उसका हम प्रैक्टिकल डेमोन्स्ट्रेशन भी यहाँ दे रहे हैं। डिजिटल इकोनॉमी पे बहुत ज्यादा जोर दिया यहाँ पे। यहाँ पे सेंट्रल बैंक डिजिटल करेंसी का प्रदर्शन हो रहा है। ये नया स्कीम है, पायलट स्कीम, और इससे जितना भी हमारे अंतर्राष्ट्रीय डेलीगेट्स हैं या मीडिया के हैं, जिनके बैंक अकाउंट्स नहीं होंगे इंडिया में, उनका भी मोबाइल वॉलेट में पैसा डाल सकते। जी20 मुल्खें गी अपने डिजिटल जतनें गी दर्शाने लेई प्रगति मैदान परिसर च आरबीआई डिजिटल इनोवेशन पैविलियन कायम कीता ऐ। इस पैविलियन च बैंक दे पंज मुल्ख डिजिटल जतनें गी उजागर कीता गेआ ऐ। आरबीआई दे कार्यकारी डायरेक्टर अजय कुमार चौधरी हुंदे मताबक, केंद्रीय बैंक डिजिटल करेंसी गी बी जी20 प्रतिनिधियें अग्गें प्रदर्शित कीता गेआ। उ'नें आखेआ जे इस्तेमाल करने आह्ले इस वैलेट गी डाउनलोड करियै पैसे दे लेन-देन लेई इस्तेमाल करी सकदे न। उ'नें आखेआ जे डिजिटल करेंसी वैलेट यूपीआई कन्नै विश्वव्यापी होग। एह्दे अलावा डिजिटल अदायगी पैह्ल UPI one world, RuPay on the Jio, Bharat bill payment system ते सखल्ले दोआर हासल करोआना आह्ला जन तकनीकी प्लेटफार्म बी प्रदर्शित कीता गेआ ऐ। एह्दा मकसद मुल्खा दी यूपीआई बवस्था बारै प्रतिनिधियें गी अवगत करोआना ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज संझा विश्व दे नेताएं ते डेलीगेटें लेई इक आधिकारिक रात्रि भोज दी मेजबानी करा करदियां न। इस मौके उप्पर भारत दी बनसवनी संगीत प्रतिभाएं गी दर्शाने आह्ले इक सांस्कृतिक कार्यक्रम दा बी आयोजन कीता जा करदा ऐ। इस सांस्कृतिक समारोह च शास्त्रीय ते लोक संगीत दे अलावा किश दुर्लभ साजें उप्पर आधारित संगीत बी पेश कीता जाग। समारोह च नौजवान संगीतकार ते दिव्यांग संगीतकार बी प्रदर्शन करङन। राजधानी दिल्ली च आधुनिक कला राष्ट्रीय गैलरी च रूट्स एंड राउट्स नांऽ दी इक प्रदर्शनी दा उद्घाटन डेलीगेशन दे अध्यक्षें दी पत्नियें ते पतियें आसेआ कीता जाग। एह् प्रदर्शनी भारती प्राचीन कला कृतियें ते अभिलेखें गी दर्शाने आह्ली शानदार नुमाइश होग। इस प्रदर्शनी च ऐतिहासिक ते कला दे म्हत्तव आह्ली कलाकृतियें गी चुनियै दर्शाया जा करदा ऐ। जी20 नेताएं दी पत्नियें जां पतियें आसेआ भारतीय कृषि अनुसंधान संस्थान दा दौरा बी कीता जाग। कल जी20 नेता राजघाट नमीं दिल्ली आइयै महात्मा गांधी होरें गी श्रद्धांजलि भेंट करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल नमीं दिल्ली च अपने सरकारी निवास उप्पर अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे कन्नै दोपक्खी मामलें उप्पर बैठक लाई, जेह्दे च दौनें नेताएं भारत ते अमरीका बश्कार आर्थिक ते जन सैह्योग गी अग्गें बधाने लेई नेकां मामलें उप्पर चर्चा कीती। अपने इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर श्री मोदी होरें इस गल्लबात गी बड़ा गै सार्थक दस्सेआ। श्री मोदी होरें भरोसा जताया जे दौनें मुल्खें बश्कार दोस्ती मित्री आह्ले सरबंध वैश्विक भलाई लेई अपनी भूमिका गी लगातार निभांदे रौह्ङन। बैठक बाद जारी सांझी घोशणा च दवै नेता भारत अमरीकी रणनीतिक हिस्सेदारी गी बेहतर बनाने लेई लगातार कम्म करने उप्पर सैह्मत होई गे न। राष्ट्रपति बाइडन होरें गी जी20 दी भारती अध्यक्षता दी एह् आखदे होई सराहना कीती ऐ जे इस फोरम थमां म्हत्तवपूर्ण नतीजे हासिल होए न। उ'नें संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च 2028-29 च संशोधन करियै ओह्दे च भारत दी स्थायी सदस्यता गी समर्थन देने दा बी भरोसा दोआया। श्री बाइडन होरें चंद्रमा दे दक्खनी ध्रुव च चंद्रयान 3 दे उतरने ते सूर्य मिशन लेई आदित्य L1 दे सफल प्रक्षेपण गी ऐतिहासिक सफलता बारै श्री मोदी होरें गी बी मुबारकबाद दित्ती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज प्रगति मैदान दे भारत मंडपम च आयोजित जी20 शिखर सम्मेलन दे बक्ख बाहरें ब्रिटेन दे प्रधानमंत्री ऋषि सुनक हुंदे कन्नै दोपक्खी मामलें उप्पर बैठक लाई। दौनें नेताएं बश्कार एह् गल्लबात इस ब'रे मई म्हीने हिरोशिमा च लोआए गेदे जी7 शिखर सम्मेलन दे बक्ख बाहरें होई दी दौनें नेताएं दी मलाटी दे बाद होई ऐ। उस मलाटी च दौनें नेताएं व्यापक रणनीतिक हिस्सेदारी गी मजबूत बनाने उप्पर चर्चा कीती ही। दवै मुल्ख मुक्त बपार समझौते बारै गल्लबात करा करदे न ते मुक्त बपार समझौते लेई इस ब'रे 8 अगस्त थमां 31 अगस्त तोड़ी गल्लबात दा 12मां दौर लग्गा हा। मोरक्को च आए दे 6.8 तीव्रता आह्ले भुंचाल कारण मरने आह्ले लोकें दी गिनतरी 632 होई गेई ऐ ते 329 लोक जख्मी होई गे न। खबरें मताबक मरने आह्लें दी गिनतरी च बाद्धा होई सकदा ऐ। जख्मियें चा 51 लोकें दी स्थिति बड़ी गंभीर ऐ। मुल्खा दे केंद्रीय हिस्से च कल चिरें आए दे भुंचाल कारण होरनें इमारतें दे अलावा यूनेस्को दी विश्व विरासत आह्ली रेड वाल्स थाह्रा गी बी नुकसान पुज्जा ऐ। पूरी दुनिया अज्ज भारत गी हर किस्मा दे अंतर्राष्ट्रीय सैह्योग च बराबरी दे भ्याल दे तौर पर दिक्खा करदी ऐ। एह् गल्ल केंद्री विज्ञान ते प्रौद्योगिकी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें इक अगेतरी राष्ट्रीय पत्रिका गी इंटरव्यू दिंदे होई आखी। उ'नें आखेआ जे भारत इसलै मते हारे देशें कन्नै कम्म करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे रूस ते अमरीका कन्नै भ्याली च इसलै म्हत्तवपूर्ण गल्ल एह् ऐ जे बराबरी दी भ्याली ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे भारत सांझ भ्याली बराबरी उप्पर आधारित ऐ ते केईं मायने च भारत दा पलड़ा भारी ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे मिसाल दे तौरा उप्पर अंतरिक्ष दे खेतर च अस रूस ते अमरीका गी अपनी सेवा देआ करने आं ते इस खेतर च अग्गें गै 170 मिलियन अमरीकी डालर शा बद्ध ते 250 मिलियन यूरो शा बद्ध आमदनी हासल करी लैती गेदी ऐ। जम्मू हवाई अड्डे गी बधाने फैलाने दी प्रक्रिया च केईं गैईं होर पुटदे होई डिवीजनल कमिशनर जम्मू रमेश कुमार होरें कल सरबंधत विभागें गी इक मीटिंगा च जमीन दे अधिग्रहण आह्ले कम्मै दा जायजा लैता। डिवीजनल कमिशनर होरें गी दस्सेआ गेआ जे जमीन अधिग्रहण दा कम्म तकरीबन मुकम्मल करी लैता गेदा ऐ ते पशुपालन विभाग दी बेली चराना थाह्र किश इमारतें गी एयरपोर्ट अथार्टी गी सपुर्द कीता जाना गै बाकी रेही गेदा ऐ। डिवीजनल कमिशनर होरें इस कम्मै गी तौले पूरा करने लेई डीसी जम्मू गी बी हुक्म दित्ते। रियासी जिले च सुखेतर पंचायत च जम्मू कश्मीर schedule caste, schedule tribe, OBC विकास कारपोरेशन आसेआ इक जागरूकता कैंप लोआया गेआ। इस कैंप च अल्पसंख्यक समुदाय दे लोकें गी राष्ट्रीय अल्पसंख्यक वित्तीय विकास निगम नमीं दिल्ली दे सैह्योग कन्नै लाभकारी स्कीमें बारै दस्सेआ गेआ। इस कैंप च मती गिनतरी च अल्पसंख्यक समुदाय दे लोकें ते पंचायती इदारें दे मैंबरें हिस्सा लैता। पुंछ जिला प्रशासन ने विदेश मंत्रालय दे पैनल कन्नै जुड़े दे एजेंटें ते सैह्योग कन्नै अज्ज पुंछ च इक दिनै दे विदेशी रोजगार मेले दा आयोजन कीता। जिला विकास कमिशनर यासीन चौधरी होरें डिप्टी कमिशनर रोजगार मोहम्मद रफीक हुंदे कन्नै रोजगार मेले ते युवा उत्सव दा उद्घाटन कीता। एह्दे च विदेश मंत्रालय दे पैनल च शामिल एजेंटें अपने-अपने हाल लाए दे हे। डीसी होरें इस मौके उप्पर नौजवानें गी आखेआ जे ओह् विदेशी रोजगार मेले दा फायदा लैन। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई रोजगार दे डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे इस मेले च 3000 थमां 3500 नौजवानें हिस्सा लैता ते मेले च शामिल नौजवानें च आयोजन लेई सरकार दा धन्नवाद कीता ऐ। डोडा जिला प्रशासन ग्रामीण इलाकें दे विकास दे कन्नै-कन्नै जिले दे शैह्री इलाकें दे विकास पासै बी अपना ध्यान केंद्रित करा करदा ऐ। इस मौके तकरीबन इक दर्जन विकास कम्म म्युनिसिपल काउंसल ते म्युनिसिपल कमेटियें दी तरफा दा चलाए जा करदे न। डोडा म्युनिसिपल काउंसल दी तरफा दा तिन्न मुक्ख प्रोजेक्ट हत्था च लैते गेदे न, जिंदे च बहुमंजिला कार पार्किंग ते लोकें लेई पार्क दा निर्माण शामिल ऐ, जिंदे च दिन-रात कम्म जारी ऐ। जिले च आधुनिक ढांचा विकास करने लेई लोकें जिला प्रशासन दी सराहना कीती। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।